के कह्या? हमें जेल में भिजवा देगी? हाँ, अब्दुल्लापुर जेल की रोटी खिला दूंगी। देख, बात सुन ले भाई, हमें गरीब आदमी, जेलों से थाने तहसीलों तो बॉर्डर लगे हमें। ऐसा काम करने को रहण दे भली माणस, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। तो बस एक काम कर ले, जैसे मैं चलाती रहूं, सारा परिवार उसी तरीके से चलता रहे। अरे, जैसे तू कहेगी ऐसे ही करेंगे भागवान। हाँ, और अपनी माँ को समझा दे, मुझे काम बताने की कोशिश ना करे। कौन सुसरा जो तुझे कोई न्यू कहे, तू तिनके के तोड़ के दो कर। जैसे जैसे तू कहती रहेगी, हम वैसे वैसे ही करते रहेंगे। हाँ, बस याद रखियो इस बात को। अरे राम। बेटा रे, उठ गया? हाँ माँ, उठ गया। देखा, उस बन्नो को भी कह दे, उसकी आंखों में थोड़ी बहुत शर्म लिया जो तो। 10 बजने को आ रहे, खड़ी होकर कुछ हिल्ला कर लेगी, खानदानी पे बहू बेटी की ढाल। देखे, घर में काम पड़ा सारा, कर लेगी आके। काम? अरे, उसने तो कर कुरा लिया माँ काम, अब तो अपने आप को ही करो जो कुछ करना है। हाय रे, अरे तू तो बहू के पटाए में बड़ी जल्दी आ गया, बहू की गुलामी करने को। अरे रहण दे, ये सारे बीज तेरे ही बोए हुए हैं। ना बड़े घर की बहू लाती, ना आज यूं नौबत आती। अरे मैंने तो न्यू सोची थी कि घर का टोटा सा धू जागा, मुझे क्या पता था कि सांडनी म्हारी छाती पे मूंग दलेगी। अरे भैया, तू तो इस मास्टरनी ने एक ही रात में पढ़ा दिया, और दिखे तू तो ऐसा डर गया जैसे मास्टर ते बालक डर जा। क्या बकवास हो रही है? क्यों मेरी बुराई कर रहे हो तुम सब लोग? मैंने ऐसे क्या कर दिया? वो तो तुम्हारी गलती थी, दहेज के लालच में आ गए तुम लोग। ए, मेरी बात सुन ले, दहेज का काम रहा अपनी जगह, बहू बेटियों के ढाल हिल्ला कर। तेरी लाडली है ना बेटी, इससे करा ले काम, इसका क्या अचार डालेगी? हाय, ए, यू म्हारे घर में बहू आई है, थानेदार आया है? हाँ, मेरे पिताजी ने इस बात की पहले ही खोल कर दी थी कि मेरी लड़की काम नहीं करेगी। चल ए पारो, मेरा पानी भर के रख बाथरूम में, मुझे नहाना है। उफ, बड़ी गर्मी है। ओहो, मैं लाके धरूंगी तेरे लिए पानी, धोले मुंह वाली, अपने आप लिया जाके। ओहो, कैंपा कोला की बोतल, तू नहीं लाएगी तो और कौन लाएगा पानी? ए बेबे, ला मैं लाऊं तेरे लिए पानी, नहा लिए आराम से, ना तो कल को तू जाके न्यू उल्हाना देगी कि मेरी जिठानी ने भी मुझे पानी ला के ना दिया। हाँ, हाँ, चढ़ा ले इस पे सिर पे। ए, मुझे पता है तू इसे बिगाड़ के छोड़ेगी अपनी ढाल, मैं जान रही जो तू चाह रही है। ए, तन्ने तो घाल के ना दिया, अपनी छोरी ने भी मना कर दी, और तू भी तर तर जीभ चलान लग रही है। तमने तो पानी घालने की मना कर दी, तो मैं भी देखे ना हूँ, मैं इसकी जिठानी हूँ, मेरा भी तो कुछ हक बने है। हाँ, हाँ, हम भी देखेंगे तू कितने दिन करेगी। ए भाभी, मेरी बात सुन, मेरी माँ मेरी दादी को दिखे मल मल के नुहाया करे थी। और उसे है ना, मेरी माँ को मेरी दादी आशीर्वाद दिया करे थी, और दिखे तूने भी नुलाई ना, तो तुझे भी ऐसे ही आशीर्वाद मिलेंगे। ए, ये के मल मल के नवावेंगी? ये तो सासू ननद पे तो खुद ही नहाने को तैयार हो रही है। हमने सुना है तुमने तो बुढ़िया को इस तरह घिस घिस के नहलाया कि बेचारी समय से पहले ही परलोक सिधार गई। ओहो, इसकी तो बहुत जुबान चले, देखो तो सही। ओहो, इस छोटी बहू की तो घणी जुबान चले है। या बहू तो हमारे घर में बहुत उताई है, बड़ी तो थी ही, छोटी उससे भी आगे आई है। रहन दे छोरी, मेरे पे तो क्यों अपनी पोल पोटली खुलवावे? मुझे पता है तेरे सारे किस्से का। के पोल पट्टी खोलेगी तू? मुझे सारा पता है तेरा, चुप बैठी रहे ना तो। जीजी, आप चुप रहो, कैंची की तरह जबान चलती है इस लड़की की। अब की बार जल्दी ही टिकट कटाना पड़ेगा इसका। इसे चुप कर ले अपनी लाडली को। ए, चुप होने को के कह रही है तमे यू? तम इसे दोनों घर ते काढ़ने को लैस हो रही हो। हमने के चीर उतार लिया तेरी लाडली का? मैं न्यू कह रही हूँ, चुप हो जा, घणी मत ना बोल ले, नहीं तो चली जा इस घर में ते तू। बता दी, ब्याह की खातर बुलाई थी और ब्याह हो लिया। अपने लड्डू बांध और अपने घर को उड़क ले तावली तावली, चल। मेरे पे क्यों चढ़ रही है तू? मैंने क्या कर दिया? तन्ने तो सारा करा ही है, झट देसी घाल के पानी दे दिया, चढ़ा दी म्हारी छाती पे तन्ने यू। जब तमने ना दिया था तो मैं भी ना देती। ए, हम क्यों देवे? म्हारी कहीं दादी लगी जो हम इसकी सेवा करेंगे? तो इसे ननदी को तो कुछ सोचना चाहिए। इसके लिए तो दोनों भाभी इकसार है, ना मेरी बुराई करे ना इसकी, दोनों में फर्क क्यों करे? ए, के कर रही है यू? तम ही दोनों पड़ रही हो इसके पीछे, तम ही इसे भगाना चाह रही हो घर ते। हम ना भगाए किसी को, तमें ही लग रही है अंगाई। तू चली जा इस घर ते लिकड़ के, कुछ कमा के ना धरगी तेरी माँ रांड। ठीक है, ठीक है, ज्यादा ना बोले, जब कह रही है तो चली जाऊंगी। हाँ, तावली चली जा, नहीं पिट के जागी। इसे भी साथ भेज दो, अपनी लाडली को। हाँ, ये देखियो, यू कल की आई हुई भी सींग जमा रही है। सींग? सींग की क्या बात है इसमें? जब बहू को थप्पड़ मार के भगाएगी तो वो क्या करेगी? इसको भी भेजो यहाँ से। क्यों? मेरी तो मैं क्या कह रही है? तू भी तो कल तक अपने बाप का ही थी। फिर क्या हुआ? भेज तो दी मेरे पिताजी ने। ए, इसके बापू ने भी भेज दी। इसे बेचारी को माड़ा सा दुख होगा। नी काहे को आवे थी थारे बेचारी। हे भगवान, मुझे तो कोई लेण आ जावे तो मैं अभी चली जाऊं। मुझे ये डंकनी ना टिकन दे यहाँ। दोनों की दोनों डंकनी एक जैसी होगी। सारा तो काम करूं, सारा धंधा पेलूं और दोनों सांडनी मुझे फिर भी कुछ ना कुछ कहती रहे। अरे राजेश। हाँ भाई, आ जा। अरे यार, बहुत दिन में मिला, कहाँ फिरे है तू, हैं? अरे फिरूं के भैया, अपने बस लग रहा हूँ अपनी घर गृहस्थी के चक्कर में। अरे तेरा तो मुंह भी पहले मींडक की ढाल हो रहा है। अरे मींडक की ढाल ना भाई, ऐसे हो जाया करे घर गृहस्थी में। के भाभी ने तेरे पे जादू सा कर दिया अर जो घर ते बाहर भी ना लिकड़ता अब जा? अरे घर ते बाहर के लिकड़े भाई, बस अपने घर में ही ठीक है बस। के बात है, तेरे चेहरे का रंग तो बिल्कुल फीका सा पड़ गया। भाई बात ऐसी है, अपने ते बड़े घर में ब्याह करवाने का यो ही नतीजा हो। बड़े घर में ब्याह करवाने ते के बात होगी भाई? अरे जो ज्यादा दहेज के लोभ में पड़े है ना, अच्छा। उसका यूं ही हाल हो जैसे मेरा हो रहा। कैसा हाल हो भाई, हमें भी समझा दे। समझा दूं के? हाँ। चल समझ ले भाई। हो म्हारे घर की बणगी बॉस रे भाइयो, बॉस मेरे घरवाली। मेरी माँ पे जमावे धोस या अचंभो चाली, मेरी माँ पे जमावे धोस या अचंभो चाली। म्हारे घर की बणगी बॉस रे भाइयो, बॉस मेरी घरवाली। मेरी माँ पे जमावे धोस या अचंभो चाली। ओ आगे आगे माँ मेरी करे गुलामी, मैं भी मारूं दोनों टैम सलामी। आगे आगे माँ मेरी करे गुलामी, मैं भी मारूं दोनों टैम सलामी। म्हारे आगे ठिकाणे होश रे भाइयो, होश मुसीबत पाली। मेरी माँ पे जमावे धोस या अचंभो चाली। म्हारे घर की बणगी बॉस रे भाइयो, बॉस मेरे घरवाली। मेरी माँ पे जमावे धोस या अचंभो चाली। बहू की कहूँ तो माँ मेरी छो में आवे, माँ की कहूँ तो बहू मेरी आँख दिखावे। बहू की कहूँ तो माँ मेरी छो में आवे, माँ की कहूँ तो बहू मेरी आँख दिखावे। मैं किसका बताऊं दोष रे भाइयो, दोष या बड़ी कुड़ाली। मेरी माँ पे जमावे धोस या अचंभो चाली। म्हारे घर की बणगी बॉस रे भाइयो, बॉस मेरी घरवाली। मेरी माँ पे जमावे धोस या अचंभो चाली। सारे कहें छोरे नै सिर पे चढ़ाई, इस बैरण की करता नहीं पिटाई। सारे कहें छोरे नै सिर पे चढ़ाई, इस बैरण की करता नहीं ठुकाई। मेरी हिम्मत नहीं, अफसोस नहीं, अफसोस वा नागण काली। गाली, मेरी माँ पे जमावे दोष अचंभो।